श्री राम। राम। श्री राम। श्री राम। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते। बोल राजा रामचंद्र की जय। जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी। आवो सर्वप्रथम वो मातृशक्ति ला नमन करन, जेकर कृपा ले हम सबके घर, परिवार, ग्राम, समाज सब सुख समृद्धि से जीवन यापन कर पात हे। आवो सर्वप्रथम ग्राम देवी माँ शीतला, माँ महामाया के नाम के स्मरण करन। बोल शीतला मैया की जय। मोर शीतला दाई के सिंगार, कोयलिया ला नीक लागे हो। मोर शीतला दाई के सिंगार, कोयलिया ला नीक लागे हो। मोर शीतला दाई के सिंगार, कोयलिया ला नीक लागे हो। मोर शीतला दाई के सिंगार, कोयलिया ला नीक लागे हो। मोर शीतला दाई के सिंगार, कोयलिया ला नीक लागे ना, कोयलिया ला नीक लागे रे, चिड़िया ला नीक लागे ना। शीतला माता की जय। मौसम दीन न दीन हित, तुम समान रघुवीर। अस विचारी रघुवंश मणि, हरहु विषम भव भीर। बोल राजा रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। बोल गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। बोल रामायण गंगा की जय। संत समाज की जय। बोल विश्वकर्मा भगवान की जय। बड़ा ही सुंदर सौभाग्य के बात हे कि आज विश्वकर्मा जयंती के ये पावन अवसर में आप और हम सब भगवान श्री राम जी के ये पुनित पावन कथा ला श्रवण करके अपन जीवन ला कृतार्थ करे के एक सुंदर से प्रयास ये पावन मंच के माध्यम से आप और हम सब करत हन। मंच में विद्यमान जतक भी ममता और करुणा के स्वरूपा मोर महतारी मन ला, गाँव ला, समाज ला दिशा निर्देश देवइया बुजुर्ग सियान मन ला, मोर पिताजन मन ला, छोटे-छोटे बाल गोपाल मन ला, हमर साउंड ऑपरेटर भैया मन ला, और साथ ही साथ हमर युवा शक्ति बर आदर्श हमर संचालक भैया, जेन अपन वाणी से हम सब ला भगवत कथा से जोड़त हे, आदरणीय हमर ग्वाला भैया, और साथ ही साथ प्रत्यक्ष और अप्रत्यक्ष रूप से जतक भी हरिभक्त के श्रवण तक मोर आवाज पहुंचत होही, आप सबो के पावन युगल चरण में शारदा रानी मानस परिवार सोरिद, जिला महासमुंद के अबोध लइका मन के डहार ले शत शत प्रणाम हे, सादर हृदय से स्वीकार करहु। मंच के ओर से धन्यवाद ज्ञापित करत हों यहाँ के समस्त आयोजनकर्ता, आयोजक परिवार ला, जेकर कठिन परिश्रम से ये पावन दिव्य मंच सुसज्जित हो सके हे। एक बार जोरदार ताली आप सबके ओर से पूरा आयोजक परिवार बर। साथ ही साथ हमर बीच अतिथि के रूप में जनप्रतिनिधिगण यहाँ पहुँचे हे, आप सबो पहुना मन ला घलोक हमर पूरा मानस परिवार के ओर से सादर प्रणाम, नमन, वंदन और धन्यवाद ज्ञापित करत हों। आप सब यहाँ बैठे हो, अतिक प्रेम से, अतिक ध्यान से भगवत कथा श्रवण करत हो। निश्चित रूप से हमर जीवन में भगवान के कथा केहे सुने के सौभाग्य हमर जीवन में तभे मिलथे, जब भगवान ह कृपा करथे हमर ऊपर। हर व्यक्ति ला भगवान के कथा प्राप्त हो जाए, हर झन भगवान के कथा म बैठ जाए अउ सबो झन भगवान के कथा ला सुन ले। अतिक सरल नइ हे जीवन में भगवत कथा ला प्राप्त करना, कथा म बैठना, कथा ला सुनना। भगवान के कथा मिलथे कोन ला? तो बाबा जी लिखथे कि अति हरि कृपा जाहि पर होई, पावत एहि मारग सोई। भगवान जेकर ऊपर बड़कन कृपा करथे, जेकर जीवन में ओकर पुण्य के उदय होथे, उही मन ला भगवान के कथा ह, सत्संग करे के अवसर ओला मिलथे। त जतिक झन यहाँ बैठे हन, हम सबो बड़ भागी हन। काबर बड़ भागी हन? बड़े भाग्य पाई सत्संगा। वो सबो झन ह बड़ भागी हे, जेन ला सत्संग मिल जाए, भगवान के कथा सुने बर मिल जाए। जतिक झन यहाँ बैठे हन, हम सब खूब सौभाग्यशाली हन। भगवान हा कृपा करे हे, प्रेरणा करे हे, अउ प्रेरणा दे के हम सब ला यहाँ बैठारे हे। आवो, भगवान जब अतिक सुंदर कृपा करे हे, तो एक बार कृतज्ञता के भाव के साथ भगवान ला धन्यवाद देन। बोलिए श्री सीताराम भगवान की जय। आवो, हम सब भगवान ला धन्यवाद देन कि भगवान हमर जीवन में अइसन स्वर्णिम अवसर हमन ला परमात्मा प्रदान करे हे। भगवान विश्वकर्मा जी हमर समक्ष हे अउ ओकर दरबार में हम सब बैठे हन। निश्चित रूप से आप सबो हा जानत हो कि भगवान विश्वकर्मा जी हा सृष्टि के प्रथम शिल्पकार हरे, है ना? भगवान ब्रह्मा जी हा जब सृष्टि के सृजन करिस अउ सृष्टि के सृजन करिस तो सृष्टि के सृजन में सहयोग प्रदान करे हे। जब कोई घर ला बनाना होथे, त घर ला बनाए के पहिली इंजीनियर मन हा वो घर के नक्शा बनाथे, इंजीनियर मन हा, है ना? तो ये सृष्टि के जब सृजन करिस ब्रह्मा जी हा, तो सृष्टि के आकार कइसे होही, सृष्टि के रचना कइसे होही, एकर मानचित्र ला बनाने वाला कोन हरे? भगवान विश्वकर्मा जी हा। सृष्टि के सृजन में सहयोग करे हे ब्रह्मा जी के, अउ एकरे कारण भगवान विश्वकर्मा जी के नाम से विश्वकर्मा जी ला हम सब आराधना करथन, जानथन। आवो, भगवान विश्वकर्मा जी हा हम सब ला कर्म के संदेश देथे, जेकर नाम में ही कर्म हावे, विश्वकर्मा, है ना? अलग-अलग यदि एला तोड़ के देखन, त जेकर नाम में ही कर्म के भाव हे, जे हम सब ला कर्म करे के संदेश देथे भगवान विश्वकर्मा जी हा। कइसन कर्म करे के? भगवान हम सबो झन ला अतिक सुंदर शरीर प्रदान करे हे, अउ कहीं हमर कर्म हा श्रेष्ठ हो जाए, तो निश्चित रूप से हर एक व्यक्ति हा जगत से वंदनीय हो जाए। व्यक्ति हा प्रशंसा या निंदा पाथे, त ओकर पीछे के कारण ओकर कर्म रथे। जे अच्छा काम करही, ओकर प्रशंसा होही, अउ जे बुरा काम करही, ओकर निंदा होही, बुराई होही। त हमर कर्म के माध्यम से ही हमर प्रशंसा अउ निंदा हो सकथे। त कर्म होना कइसे चाहिए? कर्म हा सुंदर होना चाहिए। हमर जीवन में जतिक हमर विचार हे, हमर शक्ति हे, ओला अच्छा कर्म की ओर लगान, सही कार्य की ओर लगान, एकर संदेश देथे भगवान विश्वकर्मा जी। श्री रामचरित मानस सुनत हन, अउ श्री रामचरित मानस में घलोक बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज हम सब ला कर्म के संदेश देथे कि भगवान जब ये सृष्टि के सृजन करे हे, त कर्म ला आधार रखे हे। अउ कइसन आधार? कर्म प्रधान विश्व करि राखा, जो जस करही तासु फल चाखा। भगवान जब ये सृष्टि के सृजन करिस, त कर्म ला प्रधान करे हे। निश्चित रूप से हमर कर्म हा जइसन होही, वइसन ही हमन फल के अधिकारी होबो। काहू न को सुख दुख कर दाता, निज कृत करम भोग सब भ्राता। ये जन्म मिले हे हम सब ला, मनुष्य के शरीर मिले हे, यदि सुख पाथन तो भी वो हमर कर्म के ही फल हरे, अउ यदि दुख पाथन तो भी वो हमर कर्म के ही हरे। तो भगवान विश्वकर्मा जी हा हम सब ला अच्छा कर्म करे के संदेश देथे। जइसे कइसे अच्छा कर्म करे जा सकथे, एक छोट कुन उदाहरण देत हों, आप थोड़ा ध्यान से सुनो। आप देखे होहू कि डॉक्टर मन ह घलोक जब इलाज करथे त छुरी चाकू ये सब के इस्तेमाल करथे, है ना? जब इलाज करथे त ऑपरेशन करे बर वहू मन छुरी चाकू के इस्तेमाल करथे। अउ कहीं डाकू ला देखे हो त डाकू मन घलो छुरी अउ चाकू के इस्तेमाल करथे। भाई, दोनों झन ला भगवान ह ओतके कन विचार दे हे, ओतके कन शक्ति दे हे, वहू ल दो हाथ दे हे, वहू ल दो हाथ दे हे, है ना? डाकू ल घलो दो हाथ दे हे, डॉक्टर ला भी दो हाथ दे हे, ओतके कन विचार, ओतके कन बल परमात्मा दोनों झन ला प्रदान करे हे। लेकिन एक झन ह प्राण बचाए बर अपन जीवन ला, अपन शक्ति ला, अपन बल ला इस्तेमाल करत हे, त एक झन ह दूसर के प्राण ला हरे बर, बुरा काम करे बर अपन जीवन ला लगात हे। त ये हम सब ला संकेत करथे कि भगवान हम सब ला अतिक सुंदर शरीर प्रदान करे हे, चाहे तो ये शरीर से अच्छा कर्म करके अपन नाम ला रोशन कर सकथन, या फिर अपन कर्म ला बिगाड़ के नरकगामी घलोक हो सकथन। ये राम कथा हा, भगवान विश्वकर्मा जी हा हम सब ला मानस के माध्यम से संकेत करथे। काबर भगवान विश्वकर्मा जी ला कहे जाथे कि कहीं जेन विश्वकर्मा जी के पूजा करही, ओकर जीवन से दरिद्रता ह मिटही। काबर दरिद्रता मिटही? भाई, सरल से बात हे, जेन काम करही ओकर जीवन से गरीबी ह मिटही, जेन मेहनत करही, जेन कर्मठ रही, जेन व्यक्ति हा, जेन अपन काम में नित्य प्रति मेहनत करत हे, लगत हे अपन काम में, और निश्चित रूप से ओकर जीवन से दरिद्रता हा समाप्त हो जाही। तो भगवान विश्वकर्मा जी हा दरिद्रता के मिटाने वाला देवता हरे। आवव, अइसन भगवान विश्वकर्मा जी के सानिध्य में हम सब बैठे हन। एक बार प्रेम से जयकारा लगान, बोलिए विश्वकर्मा भगवान की जय। आवव, श्री रामचरित मानस के एक पावन प्रसंग की ओर आप सबो ला लिए चलहूं, जहां बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज मानस में एक पावन प्रसंग ला उकेरे हे। भगवान श्री राम जी के जन्म ये धरती म होए काबर हे? यदि मानस के दृष्टि से देखे जाए, तो भगवान ये भुइयां म, ये धरती म आए काबर हे? रावण के मर्दन करे बर, रावण ला मारे बर, ये धरती ला निश्चर मन के भार से रहित करे बर भगवान ह ये धरती में आए हे। अउ ये धरती में जब भगवान ह आइस, त रावण ला मारे बर ओकर प्रथम चरण, मानो पंचवटी में ओकर पहला नींव रखे हे रावण ला मारे बर। अउ कौन सा नींव? त आवव, जहाँ श्री रामचरित मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज एक पावन दोहा ला लिखे हे, जेन संचालक मंच की ओर से मोला प्राप्त हो हे, ओकर वाचन कर दों। लक्ष्मण अति लाघव सो, नाक कान बिनु कीन्ह, ताके कर रावण कहा, मनऊ चुनौती दीन्ह। लक्ष्मण अति लाघव सो, नाक कान बिनु कीन्ह, ताके कर रावण कह, मनऊ चुनौती दीन्ह। शाब्दिक अर्थ आप सबो जानथो, राम कथा के सुधी श्रोता हरो। अरण्य कांड के कथा हे। लक्ष्मण जी महाराज सूर्पनखा के नाक कान ला काटे हे, अउ सूर्पनखा के जब नाक कान ला काटिस, तो मानो उही दिन ले रावण ला युद्ध बर चुनौती दे हे। ताके कर रावण कह, मनऊ चुनौती दीन्ह, ये दोहा के शाब्दिक अर्थ हे। आवव, यात्रा करबो कि सूर्पनखा के नाक कान ला काबर काटे हे लक्ष्मण जी महाराज, एकर पीछे के कारण का रिहिस हे। आवव, पावन कथा की यात्रा करबो, छोटकुन भजन पश्चात पुनः जुड़े के प्रयास। बोलिए श्री सीताराम भगवान की जय। हरि ओम श्री राम। बोल श्री राघवेंद्र सरकार की जय। पिंजरा ले बोले मैना, सुन ले ना मोर पैना। जिनगी के नहीं रे ठिकाना, तहीं बता ना कहाँ ले आना, कहाँ जाना। तोर काया माटी म मिल जाही, जाने पापी तोला कब छोड़ जाही। माटी के तोर काया माटी म मिल जाही, जाने पापी तोला कब छोड़ जाही। माया में झन तू भुलाना, राम भजन गुण गाना। माया में झन तू भुलाना, राम भजन गुण गाना। नहीं तो परही रे पछताना, तहीं बता कहाँ ले आना, तहीं बता कहाँ ले आना जाना। राम कथा सुंदर करतारी, संशय विहग उड़ावन हारी। कलयुग केवल नाम आधारा, सुमर सुमर नर उतरहि पारा। माया में झन तू भुलाना, राम भजन गुण गाना। माया में झन तू भुलाना, राम भजन गुण गाना। नहीं तो परही रे पछताना, तहीं बता कहाँ ले आना जाना, तहीं बता कहाँ ले आना जाना। पिंजरा ले बोले मैना, सुन ले ना मोर पैना। पिंजरा ले बोले मैना, सुन ले ना मोर पैना। जिनगी के नहीं रे ठिकाना, तहीं बता कहाँ ले आना जाना, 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 तहीं बता कहाँ ले आना जाना। बोल राजा रामचंद्र की जय। बोल राजा रामचंद्र की जय। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज अरण्य कांड में एक पावन कथा ला, एक पावन भाव ला उकेरे हे। मानो श्री राम कथा के ये ओ स्थान हरे, जेन मेर भगवान श्री राम हा रावण ला मारे बर जेन ओकर प्रथम जेन चरण हे, ओकर जेन प्रथम भाव हे, ओला पंचवटी में भगवान हा वो लीला ला संपन्न करे हे। और वो कौन से लीला हरे? आवो, श्री राम कथा के वो पावन भाव की ओर यात्रा करन, जहां बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज हम सब ला मानस के माध्यम से इंगित करे हे कि राम कथा में पांच ऐसे नारी शक्ति हे, जेमन भगवान ला पाए के कोशिश करे हे दाई। पांच नारी शक्ति हा पांच साधन ले भगवान ला पाए के कोशिश करे हे। अउ पांच नारी शक्ति कोन कोन हरे अउ का का साधन करे हे? माता मन बइठे हे, थोड़किन मोर डहान देखहू त मैं थोड़किन गोठियाए सकहूं, निवेदन आप सबो से। पांच नारी शक्ति हे अउ वो मन पांच साधन ले भगवान ला पाए के कोशिश करे हे। पहला मैया सती जी, बालकांड से प्रारंभ करन। माँ सती जी हा परीक्षा के माध्यम से, माता सीता हा इच्छा के माध्यम से, सूपनखा हा समीक्षा के माध्यम से, माँ स्वयं प्रभा हा शिक्षा के माध्यम से और माता शबरी जी ये हा प्रतीक्षा के माध्यम से। ये पांच झन नारी शक्ति हे, जेन पांच साधन ले भगवान ला पाए के कोशिश करे हे। मैं पांच झन के नाम ले हों, पांचों झन ह एके राशि के हरे और पांचों झन भगवान ला पाए के कोशिश करे हे, लेकिन भगवान मिले कोन कोन ला हे? कोन कोन ला भगवान मिले हे? हाँ, पांच झन के नाम लेत हों फिर से, है ना? माता सती जी, सीता जी, स्वयं प्रभा जी, शबरी जी और सूपनखा, ये पांच झन हे। त कोन कोन ला भगवान मिले हे? हाँ, माता सीता ला मिले हे भगवान, है ना? और माता शबरी जी ला मिले हे, अरण्य कांड में ही। एकर बाद माँ शबरी के कथा हे, त माँ शबरी जी ला मिले हे। और कोन ला मिले हे अरण्य कांड में ही? स्वयं प्रभा जी ला मिले, किष्किंधा कांड में, क्षमा चाहूँ। माँ स्वयं प्रभा ला मिले हे। ये तीन झन हे जेमन ला भगवान मिले हे, अउ दू झन ला भगवान नी मिले हे। कोन कोन ला? सती जी ला नी मिले हे, अउ हाँ, सूर्पनखा ला, जेकर प्रसंग हमन ला प्राप्त हो हे। ये दोनों झन ला भगवान नी मिले हे दाई। काबर नी मिले हे? भगवान ला यदि पाना हे, त ओकर बर सही साधन से, सही रास्ता से ही भगवान मिल सकथे। गलत मार्ग से परमात्मा ला नहीं पाए जा सके। भगवान ला यदि पाना हे, त ओकर बर श्रद्धा, ओकर बर विश्वास, ओकर बर प्रेम के आवश्यकता हे। जेन परीक्षा से पाना चाही भगवान ला, त परीक्षा से भगवान ला नहीं पाए जा सके। आवो, ये पांच नारी शक्ति के वर्णन मिलथे, ओमे से एक हरे सूर्पनखा हा, जेकर नाक कान ला लक्ष्मण जी काटे हे, जेन मोला प्रसंग में प्राप्त हो हे। लक्ष्मण अति लाघव सो, नाक कान बिनु कीन्ह, ताके कर रावण कह मनहु चुनौती दीन्ह। त लक्ष्मण जी महाराज जेन हे, काबर सूर्पनखा के नाक कान ला काटे हे, एकर पीछे के कारण का रिहिस हे? त आवो कथा ला थोड़किन पीछे डहार ले देखन कि काबर ये स्थिति आ हे, ये स्थिति निर्मित काबर हो हे। तो बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखथे कि सूर्पनखा कोन हरे? जब मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज जब अरण्य कांड में ये कथा ला लिखे हे, तो सूर्पनखा के परिचय देथे। अउ परिचय कइसे? सूर्पनखा रावण के बहिनी, दुष्ट हृदय दारुण जस अहिनी। सूर्पनखा रावण के बहिनी, दुष्ट हृदय दारुण जस अहिनी, अइसन परिचय दे। अतिक झन मातृशक्ति मन बइठे हे। नारी के परिचय होथे कइसे दाई? नारी के परिचय तीन माध्यम से होथे। अउ संत मन कहिथे, गुरुजन मन कहिथे कि ये तीसरा ले चौथा कोई परिचय नहीं होना चाहिए नारी के। नारी के जीवन के मर्यादा ये हे कि केवल ओला तीन माध्यम से जाने जाना चाहिए। अउ तीन माध्यम कोन कोन से? जब तक आप अविवाहित हो, कन्या हो, काकरो बेटी हो, तब पिता के नाम से जाने जाए कि भाई ओकर बेटी हरे। पहला परिचय पिता के माध्यम से जाने जाही कि ओकर बेटी हरे। अउ ओकर बाद विवाह हो गे, ओकर बाद पति के नाम से जाने जाही कि ओकर पत्नी हरे। अउ लइका मन आगे, संतान आगे, महतारी बन गे काकरो, तहन फेर ओकर महतारी हरे, है ना? तो ये तीन परिचय होथे नारी के जीवन के। एक तो कन्या के रूप में, ओकर बाद जब काकरो पत्नी बन गे तो नारी के रूप में, ओकर बाद महतारी के रूप में। अउ ये तीन ही परिचय होना चाहिए नारी के, चौथा और कोई परिचय नहीं होना चाहिए। काबर? चौथा यदि परिचय होथे तो वो अमर्यादित है, है ना, धर्म संगत नहीं है। ये तीन परिचय ही होना चाहिए। श्री रामचरित मानस में जब सूर्पनखा के परिचय दिस, त चाहतिस त पिता के नाम से परिचय देतिस, नारी हरे त ओकर बेटी हरे गा, अइसे कि कोनो मानो कोई लड़की कहीं जात हे, कोई कन्या हे, त कथन वो कोन हरे, त फलाना के बेटी हरे। काकरो कोई स्त्री हे, पत्नी हे, त फेर ओकर घर वाली हरे, अइसे ओकर माँ हरे, अइसे परिचय देथन हमन, है ना? लेकिन सूर्पनखा के जब परिचय देना हो हे, त सूर्पनखा के परिचय कइसे दे हे बाबा जी? सूर्पनखा के परिचय दे हे कि सूर्पनखा रावण के बहिनी। काकरो परिचय इसने होथे का कि ओकर बहिनी हरे? लेकिन सूर्पनखा के परिचय इसने हो हे कि रावण के बहिनी हरे। काबर रावण के बहिनी कहे हे? कारण ये कि रावण असन, रावण के अंदर जेन भी भाव हे, जेन विकार हे, वहू विकार हा सूर्पनखा के अंदर हे। वही सब विकार हा, वही सब भाव हा, वही सब दुर्गुण हा सूर्पनखा के अंदर घलोक हे। एकरे कारण सूर्पनखा ला रावण के बहिनी के रूप में परिचय दे गे होकर। आवो, श्री राम कथा कतिक सुंदर संकेत करथे। कि नारी के जीवन होना कइसे चाहिए। भैया एक बड़ सुंदर बात हमन ला कहत रहिस हे, काबर बहिनी मन बइठे हे और हमू मन हा आपे मन के दल वाला हरन, है ना, इही डहर वाला हरन हमन हा। तब भैया कहत रहिस हे कि दीदी, आज के समय में कन्या मन के, लड़की मन के जेन जीवन में थोड़किन दोष या कुछ देखे बर मिलत हे, तो वो कइसे होना चाहिए, का होना चाहिए, ये कथा के माध्यम से कुछ सीख मिले, बिल्कुल सीख मिले। जब बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज वंदना करिस, वंदना काकर? माँ सीता के। अउ माँ सीता के जब वंदना करिस, तो वंदना करथे, वंदना में लिखिस का, जनक सुता जग जननी जानकी, अतिशय प्रिय करुणा निधान की। माँ सीता के जब परिचय दे हे बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज, तो तीन माध्यम से, जनक सुता जग जननी जानकी, तीन माध्यम दिस। पहिली राजा जनक के बेटी हरे, माँ सीता के वंदना करिस। काकर बेटी हरे? जनक सुता, अइसे लिखे। माँ सीता के पिताजी कोन हरे? राजा जनक जी। त जनक सुता लिखे हे। और निश्चित रूप से हम सबो झन ला सिखाथे कि जब तक अपन घर में हन हमन, अपन मायके में, तब तक अपन माता पिता के नाम रोशन करना हे। अइसे कोई काम नहीं करना हे जेकर से हमर माता पिता के सर ह झुक जाए। ये हमर कर्तव्य हे। दीदी बहिनी मन बइठे हे मोर, और आप सबो यहाँ बइठे हो, ये हमर कर्तव्य हे कि हमर माता पिता ह खुश रहे, हमर माध्यम से ओकर सम्मान बढ़े, ये हमर कर्तव्य हे। अइसन हर एक काम, पढ़न लिखन, हर एक अच्छा काम करन, जेकर से हमर माता पिता ह खुश रहे, ये हमर कर्तव्य हे। कब तक? जब बेटी हन तब, है ना, काकरो बेटी हन तब। तो बाबा जी पहला परिचय दिस माँ सीता के कि जनक सुता, राजा जनक के बेटी हरे। आज भी हमन जनक जी ला जब याद करथन त जनक जी के परिचय काबर होथे? जनक जी कोन हरे अइसे कि कबे त का याद आथे? हाँ, जनक जी कोन हरे अइसे कबे त का याद आथे? हाँ, मैया सीता के पिताजी हरे, अइसे याद करथन हमन। तो धन्य हे माँ जानकी हा, जेन अपन माता पिता सबके नाम ला बढ़ा के गे हे, अपन संग संग निश्चित रूप से पूरा जनक जी के कुल के नाम ला रोशन करे हे, अइसन माँ जानकी जी। जनक सुता के बाद किहिस हे, जनक सुता जग जननी, माँ सीता हा कोन हरे? जगत के जननी हरे। आदि शक्ति जेहि जग उपजाया, सो अवतरहि मोर यह माया। जगत के जननी हरे माँ सीता हा, निश्चित रूप से पूरा सृष्टि के सृजन करने वाली हरे। और माँ ला बिल्कुल ऐसे ही होना चाहिए। यदि भगवान हा ये धरती में आइस रावण के मर्दन करे बर, त संगे संग माँ सीता घलो का हे। राम जी के लीला हा तब तक पूरा नहीं होतिस जब तक माता सीता नहीं आतिस। अच्छा, एक बात बताओ, का माँ सीता नहीं रहतिस त रावण हा मर जातिस का? हाँ कि नहीं? सोचो तो थोड़ा। कहीं माँ सीता के जन्म नहीं होय रहतिस त रावण मर जाय रहतिस का? नहीं। तो रावण के मर्दन के पीछे जतिक लीला भगवान करे हे, जतिक हाथ परमात्मा के हे, ओतके कन माँ सीता भी सहभागिता निभा हे, जगत के कल्याण करे बर आय रहिस हे, भक्त मन ला सुख दे बर आय रहिस हे माँ सीता हा, ताकि ये धरती के कल्याण हो सके। तो माँ सीता हा जगत के जननी हरे, अउ ओकर बाद भगवान श्री राम जी के प्रिय हरे। निश्चित रूप से पत्नी ला कइसे होना चाहिए, नारी ला कइसे होना चाहिए, एकर संकेत करथे माँ सीता हा दाई। अतिक झन यहाँ नारी शक्ति बइठे हे, पत्नी ला होना कइसे चाहिए, तो आप ला एक दृश्य दिखात हूँ मैं, कल्पना करहू। लंका में अशोक जेन वृक्ष हे, ओकर नीचे माता सीता ह बइठे हे। कहाँ? कल्पना करो थोड़किन, लंका पहुंचो मने मन, उहाँ अशोक वृक्ष हे, ओकर नीचे माँ सीता बइठे हे। अउ माँ सीता बइठे हे त रावण ओला प्रलोभन देत हे कि सीता, कहीं ते एक बार मोर ओर देख घलिक देबे ना, त ये पूरा लंका ला मैं तोर नाम में कर दूहूँ। बता, ये पूरा लंका तोर हो जही। मंदोदरी असन जतिक झन रानी दिखत ना, एमन सब तोर दासी होही, एमन सब तोर चरण दबाही, एमन सब तोर सेवा करही। ते एक बार मोर ओर देख तो सही। लेकिन माँ सीता ह तृण धरि ओट कहत वैदेही, माँ सीता ह तिनका के आड़ ले, अउ तिनका के आड़ लेके बात करे काकर से? रावण से। रावण ला कभू देखे नहीं हे माँ सीता ह। त कब बात करे तो कइसे करे? तिनका ला लेके। तो एक पत्नी के मर्यादा का होना चाहिए? माँ सीता हम सबो झन ला सिखाथे। रावण हा ओतिक प्रलोभन दिस, ओकर बाद भी माँ सीता रावण ला सीधा सीधा फटकारे हे कि रे ते चोर कुमार गान, ते चोर हरस, सूना में मोर हरण करके लेके आ। तो एक पत्नी ला होना कैसे चाहिए? निश्चित रूप से कहीं वो पतिव्रता हे, अपन पति के चरण में दृढ़ प्रेम करत हे, तो निश्चित रूप से वो जगत से वंदित हो जाही। और एकर सर्वश्रेष्ठ उदाहरण कोई हे तो वो माँ सीता हे। बोलिए सीता मैया की जय। अइसन माँ सीता जेन हम सबो झन ला सिखाथे कि पत्नी ला होना कैसे चाहिए। आप देखो, माँ सीता जब भी बात करे तो तिनका के आड़ लेके। काबर तिनका के आड़ लेके? मर्यादा हे। मर्यादा, कैसन मर्यादा? अतिक झन माता मन बैठे हे, ये हमर छत्तीसगढ़ बर गर्व के बात हे, हमर भारत बर गर्व के बात हे कि माता मन आगू में बैठे हे और सब मुड़ी ल ढांक के बैठे हे, सब लुगरा पहिरे हे, मुड़ी ल ढांक के बैठे हे। कतिक सुंदर संस्कार हे, कतिक सुंदर संस्कृति हे हमर छत्तीसगढ़ के। जब भी कोई पराया पुरुष से या कोई पराया व्यक्ति से बात करना हो तो व्यक्ति आंचल ले लेथे, माता मन आंचल ले लेथे या फिर आड़ करके बात करथे। ये हमर मर्यादा हे दाई हो। और निश्चित रूप से जहाँ ऐसे मर्यादा के पालन होही, वही हमर भारत भूमि होही। अइसन भारत के मातृ शक्ति मन यहाँ बैठे हे। एक बार जोरदार ताली हमर माता मन बर होना चाहिए। और ये हमर मर्यादा हे, ये रामचरित मानस हम सब ला सिखाथे। आवो, पावन कथा के यात्रा करबो। एक छोटकुन भजन पश्चात पुनः जुड़े के प्रयास। बोलिए श्री सीताराम भगवान की जय। बोली राजा रामचंद्र की जय। जय। सूर्पनखा रावण के बहिनी, दुष्ट हृदय दारुण जस अहिनी। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज सूर्पनखा ला सर्पणी के संज्ञा दे हे। और आज सूर्पनखा ह पंचवटी में, जहां भगवान श्री राम जी निवास करे हे माँ जानकी और लक्ष्मण जी के साथ, वहां सूर्पनखा पहुंचे हे। पंचवटी सो गई एक बारा, देखी विकल भई जुगल कुमारा। जब भगवान श्री राम जी ला और लक्ष्मण जी ला देखिस, त दोनों के रूप सौंदर्य ला देख के मोहित होगे कोन हा? सूर्पनखा हा। और जब मोहित होगे, त अपन रूप ला बनाइस। रूप ला कइसे बनाए हे? बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखथे, रुचिर रूप धरि प्रभु पहाई। रुचिर रूप धरि प्रभु पहाई। अपन रूप ल बनइस सूर्पनखा ह। वइसे सूर्पनखा कोन हे? राक्षसी हरे, लेकिन भगवान के पास जाना रिहिस हे, भगवान ला देख के मोहित होगे अउ भगवान ला अपन ओर आकर्षित करना रिहिस हे, एकर कारण ओहा अपन रूप ला बना के गिस, है ना? भगवान के पास यदि जाना हे, त काला बना के जाना चाहिए? भगवान के पास यदि जाना हे, तो अपन मन ला सुंदर करके जा। रूप से कहीं अधिक अपन विचार ला, अपन मन ला, अपन जेन स्वभाव हे, कहीं ओला सुंदर बना ले, अउ ओकर बाद कहीं भगवान कर जाबो, तो भगवान ह ओला स्वीकार कर ले। काबर? रामचरित मानस में कुछ एक पात्र जेकर मैं उदाहरण देत हूँ आप ला। एक तो सूर्पनखा हे, जेन रूप ला बना के गीस, काकर कर? भगवान कर। भगवान स्वीकार करिस का ओला, सूर्पनखा ला? नइ करे हे। एक झन अउ रूप बना के गीस, कोन हा? माता सती जी हा, है ना? पुनि पुनि हृदय विचार करी, धरि सीता कर रूप। वहू सीता के रूप बना के गीस, अर्थात छल करके गीस भगवान कर, अपन वास्तविक रूप में नी गे, है ना? वास्तविक रूप में नी गीस भगवान कर, वहू रूप ला बना के गीस भगवान कर। तो भगवान ओला स्वीकार करे हे का? नहीं, भगवान वहू ला स्वीकार नहीं करिस। लेकिन एकर से विपरीत अरण्य कांड में ही एक और अइसन पात्र हे, और वो पात्र कोन? माता शबरी जी। माता शबरी के पास जब भगवान पहुंचिस, भगवान ओकर कुटिया में गीस, माँ शबरी हाथ जोड़ के कहे कि प्रभु, अधम जाति मैं जड़ मति भारी, मैं प्रभु जड़ मति हों, कौन से विधि से आपकी स्तुति करूं, केहि विधि स्तुति करूं तुम्हारी। नाथ, कौन से विधि से आपकी स्तुति करूं, मैं तो जड़ हों, मंदमती हों। तो भगवान किहिस कि देख सबरी, तोला मोर स्तुति करे के आवश्यकता नहीं है, मैं तोर स्तुति करूं। ये कहि के मानो माँ शबरी के स्तुति में ही भगवान ह नवधा भक्ति सुनाए हे आगे चल के। अउ भगवान माँ शबरी ला का कहे हे? कह रघुपति सुनु भामिनी बाता, मानव एक भगति कर नाता। माँ शबरी ला भामिनी कहे हे दाई। कोन हा? भगवान। अउ भामिनी के अर्थ का होथे? बोले राजा रामचंद्र की जय। भामिनी के अर्थ का होथे? भामिनी के एक अर्थ होथे सुंदरी। भामिनी के एक अर्थ का होथे? सुंदरी। त अतिक झन बइठे हो, बताओ तो माँ सबरी ह सुंदरी रिहिस होही का? हाँ कि नहीं? सोचो, जेन दृष्टि से, जेन पैमाना से हमन कोई ला सुंदर कथन, वो पैमाना से शायद वो सुंदर नहीं रिहिस। शायद रूप से सुंदर ना हो, शायद शरीर से सुंदर नहीं रिहिस हे, लेकिन मन से, विचार से, अपन स्वभाव से परम सुंदर रिहिस माँ सबरी ह। एकरे कारण भगवान ह ओला सुंदर कहे हे, ओला सुंदरी कहे हे। त निश्चित रूप से भगवान कोन ला स्वीकार करथे? जेकर मन ह, जेकर कार्य ह, जेकर चरित्र ह सुंदर हे, भगवान उही ला स्वीकार करथे। कहीं भगवान कर आना हे, त रूप ला बना के झन आ, है ना? केवल अउ केवल रूप में, केवल बाहरी रूप की ओर ध्यान नहीं देना है। हमर भीतर कइसे हे, ओला एक बार झांके के प्रयास करन। ये श्री राम कथा ह, श्री रामचरित मानस हम सब ला संकेत करथे, काबर भगवान ह मन के सुंदरता ला स्वीकार करथे। आज के समय ऐसे हे, आज के परिवेश ऐसे हे कि हमन केवल बाहरी सुंदरता की ओर हमर मन ह लगे हे, हमर ध्यान ह लगे हे। केवल यही सोचत रथन कि बाहर से कतिक सुंदर दिख जा, है ना? हमर आज के परिवेश ऐसे हे, हर व्यक्ति बाहरी सुंदरता की ओर, भौतिक सुंदरता की ओर ओकर ध्यान ह जाथे। और कइसे ओकर ध्यान जाथे? त एक छोटकुन घटना बतात हंव आप ला, थोड़ा ध्यान से सुनहू। एक बार एक झन व्यक्ति हा बाइक में जात रहय अउ पीछे डहार ओकर पत्नी बइठे रहय। पति पत्नी दुनों दंपति बाइक में जात रहिस हे। किनारे डहान वो हाथ ल अइसे निकाले, वो हाथ ल अइसे निकाले तो पीछू डहार ले एक ठन अउ बाइक वाला आत रहय। तो पीछू डहार के बाइक वाला सोचे, अब मुड़ही कहिके। कन्हो डहान मुड़ना रथे तो हमन हाथ ल अइसे दिखाथन, ताकि पीछे वाला ह सचेत हो जाए, सावधान हो जाए। दुर्घटना से बचे बर हाथ दिखाथन। तो वो हाथ ला निकाले, फेर खींच ले, फेर निकाले, फेर खींच ले। अब ओला समझ नहीं आय, ये का करत हे, हाथ बस ला निकालत हे, मुड़त उड़त नहीं हे। बड़ देर ले देखिस, ओला समझ नहीं आइस, थोड़ा आगे आइस और आगे आके कहे कि देखो भैया, आपके यहाँ आपके पत्नी बैठे हे, थोड़ा थोड़ा देर में किनारे हाथ ला निकालत हे, त आप मुड़त काबर नहीं हो, हाथ बस ला निकालत हो। तो पीछे जेन ओकर पत्नी बैठे रहे, वो उत्तर दिस कि भैया, हमला मुड़ना नहीं हे कन्हो डहार, तो हाथ ला काबर निकालत रहे हो? दरअसल बात ये हे, मोर ये नाखून हे ना, एमा नेल पॉलिश लगा हूं, एती धूप हे, सुखाए बर निकालत हंव। आप विचार करो, हमर जीवन में हमन बाहरी साज सज्जा के पीछे कतिक लगे हन। केवल भौतिक रूप ला संवारे में हर व्यक्ति ह लगे हे। हमर ये बाहरी रूप ला कोन देखथे? दुनिया के मन देखथे दाई। बाहरी रूप ला दुनिया के मन देखथे अउ भीतर के रूप ला भगवान देखथे। अंदर से कइसे हन, बाहर के रूप ला बना के दुनिया के व्यक्ति ला मूर्ख बना सकथन हमन, लेकिन भीतर से कइसे हन, ओला भगवान जानथे। भगवान से कोई दुराव छुपाव नहीं हो सके। त यदि संवारना ही हे, त अपन भीतरी रूप ला ज्यादा संवारन हमन। ये श्री राम कथा ह, श्री रामचरित मानस हमन ला संकेत करथे। आवो, भगवान ओला स्वीकार नहीं करे, जेन रूप ला संवार के जाए, त भगवान ओला स्वीकार करथे, जेन अपन व्यवहार ला, अपन कार्य ला, अपन विचार ला संवार के जाए। तो भगवान कर जान, तो अच्छा विचार के साथ जान। ये हमर मंच की ओर से, ये राम कथा की ओर से पावन संदेश। अब एक छोटकुन भजन पश्चात पुनः जुड़े के प्रयास। बोलिए श्री सीताराम भगवान की जय। जय। बोल राजा रामचंद्र की जय। परवतिया हो गे रे तेहा नर तन पाके, परबुधिया होगे। हमर ये गीत ला YouTube के माध्यम से खूब सारा प्रेम मिले हे। YouTube में जे लाइक मिलथे वो अइसे रथे, लेकिन मंच के लाइक आपके ताली हरे, आपके प्रेम हरे, आपके आशीर्वाद हरे हमर मन बर। तो चलो सबसे निवेदन, धीरे धीरे ही सही हाथ ला खोलहू अउ मीठे मीठे ताली के सहयोग। परबुधिया होगे रे तेहा नर तन पाके, परबुधिया होगे, परबुधिया होगे रे तेहा नर तन पाके, परबुधिया होगे, परबुधिया होगे रे तेहा नर तन पाके, परबुधिया होगे। दुनिया के माया मा भुलाए, राजा रामचंद्र की जय। सूर्पनखा जब भगवान श्री राम जी और लक्ष्मण जी ला देखिस, त दोनों के रूप सौंदर्य ला देख के सूर्पनखा हा मोहित हो गे हे। आवो, श्री रामचरित मानस हा कतिक सुंदर संकेत करथे हम सबो झन ला दाई हो कि ये सूर्पनखा कोन हरे। सूर्पनखा का हमर भारत देश के हरे का? इहाँ के हरे का? नहीं हो, विदेश के हरे। अउ उहाँ के हरे, काबर हमर भारत के नारी शक्ति होथे कइसे? यहाँ तो हर एक कन्या हा, हर एक बेटी हा, हर एक नारी शक्ति हा कतिक मर्यादित हे। त कतिक मर्यादित हे, ओकर बर श्री रामचरित मानस एक उदाहरण देथे। जब अरण्य कांड ला ही प्रारंभ करिस, त सबले पहिली भारत के गौरव माँ सती अनुसुईया जी के कथा ला लिखे हे। पहिली जेन भारत के नारी हे, ओकर कथा ला पहिली लिखे हे अरण्य कांड में। काबर हम सबो नारी शक्ति ला संदेश देवय। पहिली नारी धर्म के बात सिखाए हे हम सबो झन ला। कोन हा? माँ सती अनुसुईया जी हा। कि निश्चित रूप से नारी के एक ही धर्म हे, एकहि धर्म एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा, है ना? अउ नारी होथे कइसे? जेन हा उत्तम नारी हे, वो हा निश्चित रूप से यही जानथे कि केवल अउ केवल एक अकेला मोर पति हे, ओकर बाद दुनिया में कोई और अन्य पुरुष है ही नहीं। ये नारी के स्वभाव होथे। और यदि कोई ला देखत भी हे, त अपन ले कहीं कोई छोटे हे, त ओला बेटा बरोबर स्नेह से, ममता से देखही। अतिक झन माता मन बइठे हे, पति के अलावा कहीं आपके उम्र से कोई छोटा हे, त फिर ओला बेटा बरोबर प्रेम और ममता के भाव से देखो। और कहीं बड़े हे, त फिर अपन भाई के रूप में, भ्राता के रूप में। ये भारतीय नारी के ये मर्यादा हे। और निश्चित रूप से जतिक झन माता मन बइठे हे, आप सबो ये मर्यादा के पालन करथो। निश्चित रूप से ये मंच की ओर से मैं बिल्कुल दमधरहा कहि सकथों एला। काबर आप सबो हा भारत के भुइयां म जन्म ले हो। अउ जिहाँ कहे जाथे कि भारत के मिट्टी हे कइसे, चंदन है इस देश की माटी, तपोभूमि हर ग्राम है, हर बाला देवी की प्रतिमा, बच्चा बच्चा राम है। भारत के भुइयां हा अतिक पवित्र हे, जिहाँ हर एक नारी हा, इहाँ के हर एक नारी शक्ति हा देवी बरोबर हे दाई। कइसन देवी? अइसन देवी यदि चाहे तो भगवान ला घलोक अपन गोदी म लान सकथे। अतिक आदर्श, अतिक मर्यादित हे भारत के नारी हा। कतिक मर्यादित हे, त कतिक सुंदर सुंदर उदाहरण हे श्री रामचरित मानस में ही। अरण्य कांड के प्रथम में ही, प्रारंभ में ही माँ सती अनुसुईया के कथा हे। अउ माँ सती अनुसुईया जी हा तीनों झन देवता ला बेटा बना के अपन गोदी में खेलाए हे। काबर? अपन पतिव्रत धर्म से, अपन मर्यादा से, अपन जीवन के शील से, पतिव्रत धर्म से। त कतिक सुंदर संकेत करथे हमर नारी के जीवन बर कि यदि आप चाहो पतिव्रत धर्म में यदि दृढ़ हो जान हम सब, तो निश्चित रूप से अपन वो धर्म के पालन से भगवान ला घलोक बेटा के रूप में प्राप्त कर सकथन। ये संकेत देथे माँ सती अनुसुईया जी। और संकेत करथे माँ सीता जी हा। जब माँ सीता ला देखिस कोन हा? राजा जनक हा। कहाँ देखिस हे? चित्रकूट। जब आए रहिस हे चित्रकूट में और जब देखिस माँ सीता ला, कइसन रूप में देखिस हे? माँ सीता जब वल्कल वस्त्र धारण करे हे, जेन कहाँ, कोन हरे किहिस? जनकपुर के जेन राजकुमारी हरे, अयोध्या के महारानी हरे और भगवान श्री राम जी के परम प्रिया हरे, है ना? अतिक सुख, अतिक वैभव में रहने वाली माँ सीता हा अपन पति के साथ दे बर कहाँ आगे हे? वन में आगे हे, वल्कल वस्त्र धारण करे हे। और जब माँ सीता ला देखिस त जनक जी के आंख में आंसू आगे, और आंसू आके जनक जी महाराज कहे कि पुत्री पवित्र किए कुल दो, कि बेटी ते एक नहीं दोनों कुल ला तारने वाली हरस, दोनों कुल ला तारे हस। कोन कोन? एक तो जनक कुल ला घलो, अउ अयोध्या के जेन रघुकुल हे, वहू ला घलो तारने वाली हरस। तो ये भारत के नारी हे, भारत के नारी मन अइसन होथे, उकर जीवन के मर्यादा अइसन होथे। और निवेदन, श्री राम कथा सुनत हन, यदि थोड़ा बहुत विकृति आज के समाज में, आज के समय में आए भी होही, त श्री राम कथा में बैठे हन हम सब, ये प्रण ले, ये कथा ला सुन के ये हम सब निर्धारित करन अपन जीवन में कि यदि बनना ही हे तो माँ सीता असन आदर्श अपन जीवन में स्थापित करन। भाई बहिनी मन यहाँ बैठे हे, विशेषकर बहन मन बैठे हे, और नारी के बात चलत हे, कन्या मन के बात चलत हे, तो मंच के ओर से यही निवेदन कि आदर्श एक समाज के और सुंदर हम सब अपन घर परिवार ला बनाए के एक सुंदर संकेत श्री रामचरित मानस ह देथे। यही मंच के ओर से निवेदन करत, चलो माता मन बैठे, एक बार जोरदार ताली हमर सबो मातृ शक्ति मन बर। आप सबो साक्षात मर्यादा के स्वरूपणी हरो, अउ अइसन मातृ शक्ति हमर भारत के नारी। लेकिन अभी आ हे पंचवटी में, ओह भारत के नहीं होय दाई, ओह भारत के नहीं होय। कहाँ के हरे? लंका के हरे। अउ लंका के हरे, अइस भगवान ला देखिस, भगवान के रूप सौंदर्य ला देख के मोहित हो गे। अउ जब मोहित हो गे त अपन रूप ला बनाइस, रूप ला बना के भगवान के पास गइस। अउ भगवान के पास जाके कहे का, पहिली तो बड़ा मुस्कुराइस अउ मधुर वचन कहे। मधुर वचन कहिस त का कहे? झूठ कहे। भले मधुर कहे हे, लेकिन झूठ कहे। झूठ का कि तुम सम पुरुष ना मो सम नारी, यह संजोग विधि रचा बिचारी। भगवान ला देखिस, भगवान के पास जाके कहे सूर्पनखा हे कि ना आपके जैसे पुरुष ये संसार में हे, न मोर जैसे नारी ये संसार में हे। निश्चित रूप से हमर संजोग बर ही भगवान हमन दूनों झन ला बनाए हे। ना आपके जैसे पुरुष नहीं हे, ना मोर जैसे नारी नहीं हे संसार में। अब ये बात ह मोला बिल्कुल सही घलोक लागथे कि भगवान श्री राम जी जैसन कोई मर्यादा के पालन करने वाला मर्यादा पुरुषोत्तम है ही नहीं, और सूर्पनखा जैसन कोई अमर्यादित नारी ये संसार में हो ही नहीं। त यदि भाव ला देखन तो बिल्कुल सही घलो कहे सूर्पनखा कि भगवान तोर असन कोनो नहीं अउ मोर असन कोनो नहीं, है ना? तो झूठ कहे सूर्पनखा कि आपके जैसे ना पुरुष हे और न मोर जैसे नारी हे, ये भाव सूर्पनखा के हे। शायद विधाता ह हमन दूनों झन ला एक दूसर बर ही रचे हे, संयोग करे हे हमर दूनों झन के। अउ एकरे सेती मैं अभी तक का हों, ताते अब लगि रहौं कुमारी, एकरे कारण अभी तक कुमारी हों मैं। त आप विचार करो, एक जगह कहाथे कि मोर असन नारी नहीं हे कहिके, अउ अभिच्चे कहाथे का कि एकर सेती अभी तक कुमारी हों कहिके। त कोई कन्या हे एक संगरा, ओहा कुमारी कइसे हो सकथे, अउ नारी कइसे हो सकथे? नारी होही ते कुमारी नहीं हो सके, अउ कुमारी होही ते नारी नहीं हो सके। आप विचार करो, यही मेर सूर्पनखा के झूठ ह पकड़ात हे, है ना? त आप विचार करो, सूर्पनखा अइस आके झूठ कहे। भगवान ला यदि पाना हे तो छल से, झूठ से भगवान ह नहीं मिल सके। भगवान ला यदि प्राप्त करना हे तो ओकर बर निश्चित रूप से यदि हमन जैसन हन वैसन स्वरूप में ही भगवान के पास शरणागत हो जान। काबर भगवान कहिथे कि निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। झूठ कहे हे, छल करे हे भगवान के पास जाके, भगवान वो व्यक्ति ला पसंद नहीं करे। आवो, कथा के यात्रा करबो, तब तक आप सब चाय पी लो, ओकर बाद हमन कथा से फिर से जुड़बो। बोले श्री सीताराम भगवान की जय। आवो, पीला बत्ती के संकेत हे, अंतिम भाव देन कथा ला के सूर्पनखा हरे कोन? सूर्पनखा कहिथे कोन ला? जेकर नख ह सूपा बरोबर हो, तेन ह सूर्पनखा हे। शाब्दिक भाव, है ना? और ये नाखून का हरे? वासना के प्रतीक हरे। त वासना ला कोन ह काट सकथे? वैराग्य ह। लक्ष्मण जी कोन हरे? श्री रामचरित मानस में लक्ष्मण जी ला वैराग्य के प्रतीक माने गे हे। जीवन में जब जब भी हमर जीवन में वासना ह प्रवेश करथे, तो काकर ओर देखना चाहिए व्यक्ति ला? भक्ति की ओर देखना चाहिए। भक्ति की ओर देखन तो हमर जीवन से वासना ह निकल जही, और वासना ला कोई काट सकथे त वो केवल और केवल वैराग्य के द्वारा ही वासना ला काटे जा सकथे। ये भाव हे। आवो, एक अंतिम गीत पश्चात विदाई लेन। बोले श्री सीताराम भगवान की जय। बोल गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। अब वो एक भजन और ये हमर गीत ला YouTube के माध्यम से ढेर सारा स्नेह आशीर्वाद मिले हे आप सबो के। एला आप सबो के बीच में रखे के प्रयास, अउ सबो झन से निवेदन हे, एकर बाद बिल्कुल तंग नहीं करों आप सबो ला। मोर डहा देखो, मोला सुनो, अइसे नहीं कहांव मैं हा, है ना? आखिरी गीत हे, तो थोड़किन आप सबो से प्रेम के और आशीर्वाद के मोर कामना हे, निवेदन, सबो झन हाथ खोलहू अउ हाथ खोल के आशीर्वाद प्रदान करहू ये गीत में। ये तुलसी के बिरवा हे, तुलसी के पाना भाई, तुलसी के पोथी हे, तुलसी के माला। चलो सब हाथ खोलबो, चाय पी रहे हो तेमन खोल लो। हाँ, चलो सब हाथ खोलो, दिखाओ तो हाथ वाला मन हाथ दिखाओ। क्या बात, सब दोनों हाथ ऊपर उठा के मीठे मीठे ताली के साथ एक साथ आप लोगों से निवेदन है। तुलसी के बिरवा हे, तुलसी के पाना भाई, तुलसी के पोथी हे, तुलसी के माला, तुलसी के बिरवा हे, तुलसी के पाना भाई, तुलसी के पोथी हे, तुलसी के माला। जिहाँ सिया राम जी विराजे हो, जिहाँ सिया राम जी विराजे हो। झुम झुम नाचे मोरे हनुमत लाला भाई, झुम झुम नाचे मोरे हनुमत लाला। तुलसी के बिरवा हे, तुलसी के पाना भाई, तुलसी के पोथी हे, तुलसी के माला। जय हो। ये दूज म ढोलिया कर चरण पोछाबे राम, जगमग जगमग लागे, लागे, लागे। चंदा सूरज तोरे अंगना बिराजे राम, निस दिन करे उजियारे, आरे, आरे। तुलसी के हाँ, तुलसी के बिरवा हे, तुलसी के पाना भाई, तुलसी के पोथी हे, तुलसी के माला, तुलसी के बिरवा हे, तुलसी के पाना भाई, तुलसी के पोथी हे, तुलसी के माला। ये नदिया के तीरे तीरे कजरी कछारे रामा, गंगा बहावे रे धारे, धारे, धारे। बैठे लंगूर बकर चंवरी डुलावे रामा, भैरव बने हे रखवारे, वारे, वारे। तुलसी के, अंतिम दो लाइन और पूरा पंडाल एक साथ गूंज जाए। सबसे निवेदन, पूरा पूरा हाथ ऊपर उठाओ दोनों। आप मन से निवेदन, आखिरी दो लाइन। ये तुलसी के बिरवा हे, तुलसी के पाना, तुलसी के पोथी हे, तुलसी के माला, तुलसी के बिरवा हे, तुलसी के पाना, तुलसी के पोथी हे, तुलसी के माला। जिहाँ सिया राम जी विराजे हो, जिहाँ सिया राम जी विराजे हो। झुम झुम नाचे मोरे हनुमत लाला भाई, झुम झुम नाचे मोरे हनुमत लाला। तुलसी के बिरवा हे, तुलसी के पाना भाई, तुलसी के पोथी हे, तुलसी के माला, तुलसी के बिरवा हे, तुलसी के पाना भाई, तुलसी के पोथी हे, तुलसी के माला, तुलसी के बिरवा हे, तुलसी के पाना भाई, तुलसी के पोथी हे, तुलसी के माला, तुलसी के बिरवा हे, तुलसी के पाना भाई, तुलसी के पोथी हे, तुलसी के माला। बोल गोस्वामी तुलसीदास महाराज की जय।